हो माई। अरे बैठा रे से मत काट जो से रे माई बियाह रे सवतिया। महाराज आई ए महाराज आवे में कोनो दिक्कत परेशानी ना भइल महाराज। देखी दिक्कत परेशानी ना है काहे से कि गांव के मुखिया हमार रोड बनवा देले बाटे। रोड बनवा देला लेकिन सरवा एगो खलासी रहल कि बड़ा आई दे ठीक बा चल बेगवा ले ही मो ते घर में पूरा सर सामान बा। अच्छा आई रहो आई चली हाल चाल कुल बताई समाचार का हो। घर द्वार तो बड़ा ठीक लागता। बच्चा घर द्वार ठीक बा लइकियो ठीके बिया। माने फोटो देखला से होई आजकल के जमाना में लइका फोटो पर देख के बिया होता ना। ई त बात ठीक कहत। चलो अब आइल बन के सामने देख लहल क्वेश्चन बिया क्वेश्चन नहीं का कहे के बा। चलो बिना देखले हम बिया शादी ना करब समझ जा। पुरनका जमाना में कम ना है। ओई खत न तोहरा के बोलावल गइल बा आली आइल बनी। हां तोहरा रखे के बाद तू देख ल एक बेर। चलो पूरा व्यवस्था लगल बा सब कुर्सी के हो। हां चलो आवा ए बाबू। हाँ इतना महंगा के सामान किनले बाड़ो 85,000 का किनल बा। 50,000 के किनल हो आय कनी एक 10-20,000 के किनेला तो लड़की पसंद ना है तो सामान का होई। तू ये कही लइका वाला तोहरा के बढ़िया से हम ना सेवा पानी करम ओहनी के कहे से सरवा एकदम दलिद्र बे कही लइका बा। जब तक से हम लड़की ना देखब तब तक से कुछ सामान एकर में से ना निकले के चाहिए। अच्छा जौन कहबा तौने होई ठीक बा। कबे को बैठल वालो पानी आइल बा। अच्छा पानी लियाओ थइयो सा पानी लियाओ थइयो सा 50,000 के किन देथन इक्याली सर सामान देखनो ना तकल ना। ई का हई आइए महाराज आई धर दे आई पानी वानी पी तो कितना ही तो बढ़िया बा। पहल के जमाना वाला रीति रिवाज चलता डल मोटा बिस्कुट खाई नमकीन खाई तब कुल समाचार बताई। समाचार बढ़िया बा कोनो दिक्कत नहीं है। अच्छा ये बताई खेत तो रोपा गेल बा राउर खेत। हां खेत रोपाई गेल बा तनी मनी तनी बाढ़ हुए तनी बाबू। अच्छा ई तो बिस्कुटवा मन नहीं करत खाए के का खइबो दलमोटा बा। हार्मोन करता पहले लड़की देखी। अरे बाबू ठीक बा लड़की देख ल लड़की तो खइ का करे के बा। पानी पियल भी जरूरी बा। पानी पी लो बाकी प्यास लागल। हां पानी पी लो लड़की देखल ना जाई पानी पी लो। बताई कुल समाचार। समाचार मत पूछी समाचार कुल ठीक ठाक बाटे कोनो दिक्कत परेशानी नहीं है। आ सर दिन लड़की के बुलाई देखल जा आ एकरा बाद जौन होई तवन अपन तेवन होई आ जौन होई तेवन होई ठीक बा कोनो बात नहीं। होई काम के दू बार घर। अरे होई मतलब अब हमार बहन पसंद आ जाई रवा सबके अपन जौन होई तेवन होई। कनिए भैया जी मुर्गा उर्गा बनल बना मुर्गा सब बनवा के रख देल बानी ठीक बा जाई अपन बहन के लिए कहीं। हां हम बुला के लेके आवत हैं ठीक और वो सब खाई जा पी जा पानी ठीक बा केने बाड़ू हो। मुर्गा कह देले हम मुर्गा खाई ना। हैं जनता बोले कि पापा मुर्गा ना खाना पड़े मुर्गा कह देले तो हर संतिर हम खाई वाला से बनल है सब्जी वब्जी तू खई हो। अरे बुझाला ना। अरे कहां बाड़ू हो का जी नहीं के बुझाता हरा। हां चलो चलो आय कमी ना तबे बुझाते ओ तो साला कनिया चुप रह। दादा चुन्हा कइलो लइका अच्छा बा हो लइका अच्छा तब का जैसन हमार बहन भी है वैसन। में लइका अच्छा बा। अरे करा कह दियनु तो मैं हमनी की इज्जत माटी में मिले बिकारी है। आई माटी में तो जा खोज मिलल बताओ। देखो तारा हाथ में इज्जत बाटे तू बचा लियो केहू ने चल केहू ने मतलब बेड़ा पार हो जा बिया तय हो जा। हैं छिनरो के कटे ले छेद देब गलिया कुछ नहीं के बोले के ठीक बोलम चलो कितना खुशी आओ जल्दी लेके आओ। मन करता अभी हम चले ससुरा में हो। आई हमारी तू खाए लगल रे अब लागत अभी आई हो माई चल जी बस ए भौजी अभी आई लागत देखा हो। सुना हाय आवतन जा ओ गाना गाबो कुछ मत कहियो कनी के सामने रोइयो गइयो बियाह वई के नाम नत लिहो काहे? मतलब न रेटी बढ़िया से देख ली है। पी लेनी जा पानी। हां हां अरे पानी देखा तो सुना पी ले। का? अरे आ गई नहीं अब दौड़ा के लेके आई रहू ना चिल्ला लगी ना बैठा प्रणाम सबको क्या सब के प्रणाम प्रणाम। बैठो खुश रह जा हो। देखिए हमर न धारी बाबू बोला देख लो जेवन पूछे के बा हमार बहन से पूछ ली लो ठीक बा। अब ओई से तो हम लइकवे के ले लेनी है एक बेर कि ओकरा राखे के बा तो उहे अपन पसंद कल ही देख लही खाना भी खाई कोनो हमरा नहीं खे रखे के। कहनी है कि घर में ओढ़नी ना रहे का। ओ हरे गांव के रिवाज हटे है चुनारी लिए ओढ़ा के लिए आवे के काहे कि अच्छा रिवाज हो काई। हां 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 कहनी है कि नाम का है
आय नाम बासमती बासमती हमार बहन के नाम ना पुरानिया लोग बासमती चाउर ई धान का जी बासमती ना हटे बासमती नाम है, जेकर कने देवी रखा भैया के का नाम हो भैया के लाल बहादुर लाल हाँ बहादुर हमार नाम लाल बहादुर। भौजी के फौजी के नाम बासमती चुरई बसमतिया चुरई बसवरिया में रखते हो ना चुरैलिया ना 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 उ ना नाव रखाइल बा। नाव रखल बा जी के हमर रखल है ना ए माई बसवाड़ी में को चुरैल हम हमनी के ना बियाह कइल जाई प्यार दुलार से रोनु एकदम बात कने गांव कहाँ पड़ी आय गांव गांव हमार घर है गांव हमार घर हो गांव गांव बुझे गांव हमार गांव ये हो गांव के नाम का गांव हो के नाम बता नाव के गांव के नाव हो पिलखुआ भट भेलापुर भट भेला आ गांव के जरिए बा ई पिलखुआ कौन नाव है महाराज कहीं कत नहीं उहे गांव है। लड़किया कुछ दिमाग नहीं है ना कोनो दिक्कत नहीं हाँ? है और कुछ क्या हो जाना त दिमाग वाला के कमजोर बा बढ़िया से देख लियो तो हमको दोष मत दियो तो ऐसे तो के लिए आइल बनी कने हम कम में पढ़ल हो 1 2 3 4 में गेल 5 6 में 10 तक भाई 1 में गोल 4 में गोल 5 में गोल 6 में 8 9 10 ही माने अंगुरी गिन के बतावल मतलब जाला हमार बहन क्लास फानल बिया हो तेज भी है त क्लास फान हो 10 में फर्स्ट डिवीजन से पास हो हाँ अच्छा मेरे पास ये 10 बिजन से पास कने है ना कि तन की चल के दिखावत आए दाएं बाएं तन चल के दिखावत ना हट कुछ हो जाई तो हम कुछ ना ए रावण तू ही ना खाले बालू के आखिर हमनी बैठे के के दोनों बा चल यहाँ नहीं हाथ ऊपर देखल ना जाई हमार कैसे बहन जा- के रुआ सब चेक कर लो जैसे मन कर चेक तैसे। का करो खोल के सलारी से चेक करो माने कि चलाई हाँ, चला हाथ के ना। कबुनाई तू ही और लगता हम चलत नहीं ई कौन मजाक होवे लड़का से हमार अच्छा अच्छा कौन बात नहीं है। हमार बहन नादान बिया तनी भोली बिया देखी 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 चल ले ली ऐ, कहो ऐ, का हो ओकर पेटवा में घाय होखल बा का फूलल बा हे पा अच्छा बबुआ के शांति रही उड़ावो हो उड़ावो ए हाउ तनी ये खाली और तनी चला के तनी हम बढ़िया से ना देख तनी ना चश्मा जी, एक बार हो बढ़िया गई तनी चश्मा ए बाबा बबुआ तनी चश्मा तनी दे हम देख ली बढ़िया से अरे तनी ये खाली तनी बच्चा तनी ना चलता ना देखनी तनी अब तो चल के दिखाव तो ए चा तू होनी घूम के आ चल पीछे पीछे तो चल होनी घूम के आ पीछे पीछे चल चलो तो तनी होने घूम के होनी घूम के हाँ हाँ आ चले ना मगर हाँ हाँ देखी तो हाँ अब आगे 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 आय आगे हाँ हाँ बैठ बाबू ओरे कनी है ना कि का सामान रे न आय चश्मा लो देख लेनी का भाई जी बहन ठीक बिया ना तब खा ली। पतारा उतारा के बात कइल जा बहन ता ठीक बिया जतारा बने ठीक बिया ना बहन ता ठीक बिया बाबू हां एजा से निकलल उचित जाना था हां ओकर पेट निकल लाइकी ठीक भी है ना हाँ तब खाना वाना मुर्गा उर्गा कुल बनल बा खाइल जा ठीक नहीं ये है ना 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 हैं कनी है कि तनी जातन जे अपन ड्राइवर साहब से भेंट कर कैसे चल देबा तू ही बालो अरे जाई भेंट को आई आय हो माई अरे बैठा रे से मत काट जो से रे माई बियाह रे सवतिया अरे कुछ किया सा हट बियाह के जो ए महाराज कहीं के तनी कुल का तनी बिना बियाह ले तू जाइबा ना ए बाबू इधर सामान के आ रहब अरे 50 सामान आई, छोड़। 50,000 का सामान किन ले बनी हम दे हमर बहन के दिला। कभी ना लेके काली के डाल जाई हां 1 मिनट पेट निकाला से सब कोई गभिना होता तोहरो पेट निकल तू गभिना बा हमार बाबू खा पी के इनकर पेट निकल बा तोहार हमू खा पी के निकल खा पी के तनी गैस बना देले अबे बिया तो रहलू हां और तो बिया तनी गैस बना दे पूरा शरीर न पूरी के काहे तो कमाल खाली कर जाई जाई जा हमर बहन बहुत अच्छा चलो। वो सब कहां जाता तू नहीं तो देखिए कला कहां जे हो जा राजा आता रखना छोरा हम पापा बना के रहम पापा बना के भेंट न मुलाकात ए बचवा चल तनी अब हमर बहन बस के रुआ सरवा सवाती ठीक कहता अबे बिया ना भइला सर कहे के मत मौका दे ठीक ना नमकीन खा ठंडा हो जा है हमरा खाई नमकीन हमने के ना खाइले खाना खा देखो सरवा हम जरा पानी हम न पियल रहते के अरे काली जावा दे कि हाथ जोड़ी बाजी हाथ जोड़ी जो जो भोसरी वाला जो लाली भत काट जो भाग भोसरी वाली भाग भाग हम नहीं हरम बियाह बना माटी में मिला दिलती मार के मुंह एगो काम कर एकरा के रांची पागल खाना भेजो जा, बेच जा। दो बेच दो एकरा के चल चल हमें चल चलो सर गाड़ी में बैठ के मजा आई बहन छोटा जिया चला